ये साले पइसा कौड़ी तक नइ हे। सामने में तो 26 जनवरी आत हे। आय करों ते का करों? अब लइका रहितेंव त स्कूल पढ़े लिखे बर जातेंव। अब बाढ़ गे हों, अउ कहीं काम धंधा वगैरह भी कुछु नइ हे। करों ते का करों? अब ये 26 जनवरी आत हे, ताकि दू पइसा कमाई करना जरूरी हे। वो समय बोले रहेंव ये मन ला, मैनपाट घूमे बर चलो कहिके, तभो नइ गे रहिस हे। ये साल ट्राई करके देखत हों, अगर चल दिही ते मुलाकात होही ना, तो चर्चा ल जरूर करहूँ, ताकि महूँ दू चार पइसा कमा सकूँ गा। अरे जयराम भाई। अबे जयराम भाई। अरे बइठ ना, बइठ ना यार। सुन ना यार। अब मैं बतात हों भाई, अउ इसे दू चार झन हो गे हे। अब ये तो 26 जनवरी आत हे, त कहीं पिकनिक विकनिक में मैनपाट वगैरह तोर इच्छा हे जाए वाए के, त जरूरी नइ हे, तोर इच्छा हे त बता, हमन सब राजी हो गे। त मैं कभू इसे मैनपाट गे नइ हों यार। अरे एक बार जाके देख। इच्छा मोरो हवय, जागृत हे जाए के। ये बार बार मौका नइ मिले मैनपाट देखई ह। त 26 तारीख के जाबो कहत हस? हाँ यार। मोर डहन ले डन समझ ले ना। डन हे ना? हाँ भाई, एक एक आदमी ना। कै पइसा लगही? 5-5 हजार रुपया लगही। गाड़ी में जाबो, खाना पीना सब फ्री हे। 5000 किथस यार, 5000 ह नइ जा पाहूँ लगत हे यार। हाँ? बजट के ओवर हो गे हे भाई। अब ते जान भाई, नइ जाबे त मत जा। वइसे भी साला खोरवा नरवा आदमी यार। नहीं भाई, 5000 रुपया लगही, खाना पीना नाश्ता पानी सब फ्री फंड हे ना यार। चल ठीक हे त भाई, अब फेर मैं नइ जाऊँ यार, मैं निकलत हूँ यार, अब कइसे करबे, अब ते 5000 किथस। हाँ, चल ठीक हे भाई। गड़बड़ हे फिर। हाँ। ले रे भाई, ठीक हे। चल। नहीं बने यार। ले ठीक हे। अरे रुक तो। अरे 4000 कर दे ना यार। 4000 नहीं कर सकत यार। नहीं बने यार, पैसा ओतका नहीं हे यार। तभो ले बता ना, रुक तो। हाँ। अरे तीन तो कर सकथस ना। 3000 कर दे ना यार। 3000 म किबे त हाँ। ठीक हे। हाँ। 3000 हा बन जाही। ले चल ठीक हे, दे दे ना। जोड़ जोड़ के राखे रहे हों भाई रे। हाँ, हाँ। त दुए झन बस जाबो धन अउ कोनो? सब एक जगह सकलाहू ना यार। अउ कोन कोन ला चेताए हस? तहूँ नइ जानस यार। हाँ। वो देविका हे, टूरी रे। अरे सब स्कूल फ्रेंड मन हे। वो सोना हे। अरे वो टूरी। मंजू हे। अच्छा, वाह, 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 बढ़िया बात हे। वो डोकरी जाहूँ कहिके कहत रहिस हे, लेकिन कोन जनी जाही त नइ जाही। अइसे जो स्कूल में भात बनाए बर आतिस, तेला किथे। हाँ, हाँ, हाँ। बने। चल ठीक हे ना? नहीं, ठीक हे, डन हे भाई, मोर डहन ले। स्कैनर ला दे ना रे। अरे नहीं हे यार, स्कैनर यार, मोरो कर यार। त जाए दिन लेबे त पूरा। ले चल बन जाही, गाड़ी में बैठे के पहिली ना, हाँ, हाँ, हाँ। 3000 तो दे देबो। कपड़ा लत्ता धो धा ले, हाँ। रेडी हो जाबे ना। ले, मैनपाट जाबो आय। हाँ, हाँ, ले चल, हाँ। बन जाही। जात हों, मंजू वंजू, दाई वाई मिल जाही ना, उहू मन ला बता दूहूँ। हाँ, अब जाना तो जरूरी छाई। अउ सब बने बने दाई? हाँ बेटा, बैठ, बैठ, बैठ। ए, सुन ना दाई। हाँ। अब ये तो 26 जनवरी आने वाला हे। हाँ। त मैनपाट तहूँ घूमे बर जाबे वो? मैं नहीं जा सकंव बेटा, मोर तबीयत ह खराब हे गा। नहीं, जाबे त चल दे। एको घांव गे हस मैनपाट? मैनपाट चल दे दाई, उहाँ देखबे ना देवी देवता मन के अरना झरना, पागल हो जाबे, आड़ी पहाड़ी देखबे। त ना बेटा, कतेक झन जात हे गा? तभो ले वो अंजू मंजू, सोना, देविका मन सब कोई जात हे। जात हे। हाँ, वो गुल्लू तक जात हे। हाँ। हाँ, त नहीं जात हे। अरे कम पइसा, चल दे ना दाई। अउ कतका लगही पइसा कौड़ी? पइसा कौड़ी की तो 3000 मात्र लगही, 3000। 3000? हाँ। अरे दादा, त 3000 पइसा मैं कहाँ पा लेहूँ रे? तू काले पर नहीं जाबो कथा। अरे, ओमे बस 3000 के अलावा खाना पीना, नाश्ता पानी सब चीज रखे हे दाई। त मैं मान गेंव बेटा, तभी 3000 रुपया थैली में धरे हे, त तो बनही गा। ले चल भाई, ठीक हे, त ले ते घरे में रह, मत जा। ले जा बेटा। चल, अब मैं चल देबो, तहन मोला नहीं पूछेस कि ते गाली गलौज देते। हाँ, ले, ले, ठीक हे, चल, तू जावा बेटा, ले, जावा। चल, ठीक हे। जावा, मोरो आशीर्वाद हे रे, जावा। इति आओ तो, आओ तो। अरे, पइसा देव भाई, जरूरी हे का? ए, पूरा पइसा हवय। 3000 हे ना? हाँ, हाँ, पूरा 3000 हे। चल, ठीक, तोर पइसा दे। 3000 हे ना? अच्छा, तोर गुल्लू? कहूँ एकदम बे खोरवा, कइसे करबे? अरे, जरूरी हे यार। ले ना यार। ए ये 3000 हे भाई, ये मैं एक्स्ट्रा रख के जात हूँ। हाँ, हाँ, जरूरी है। अरे मत, मत। 3000 है? हाँ। है ना 3000? हावे, गुल्लक तो तोड़ के लाए हूँ घर के। ठीक है, सुन ना यार भाई, वो कार वाले धोखा दे दिस यार भाई। फेर वो देख, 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 त 3-3 हजार में का पोसाही यार? 1-1 हजार रुपये वापस कर। अरे बाइक में जाबो ना, बाइक में, बाकी खर्चा ला उठान अउ लेन देन ला। अरे मैं बैठे हूँ ना भाई। अरे त पैसा ला पहिली गिनन देबे, सब झन के कतका होइस तेला। ओकर जवाबदारी मैं लेत हूँ। अरे त अउ ला वापिस दे देना भाई, ओतका तो नहीं लगा है बाइक में। चुपचाप रह रे। 15,000 धरे हो बाबू। ले जोड़ ले हो। चलो, चलो गाड़ी, गाड़ी चलो, चलो भाई, चलो, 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 चलो। चलो, चलो, जल्दी चलो। खोरवा आदमी ल वजन, वजन चीज ल धरवाथव यार तुमन। चल, चल, धीरे, धीरे। हाँ। आरसी गतर के कोन हे? ये देखो मैनपाट, कभू जिंदगी में आ रहे हो? चलो, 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 आओ। ये देखो मैनपाट। ए डबरी उबरी जैसे नहीं दिखत हे, मोला तो मैनपाट जैसे नहीं दिखत हे। अरे नहीं, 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 देखो ना, पूरा पहाड़ है, पानी वानी भर। डबरी कस दिखत हे भाई, कहाँ मैनपाट कस दिखत हे? पगली हो, तुमन घूमेच कहाँ हो? ले, सब चीज ले छोड़ो पहली। अब एमे सब्जी वब्जी है, हरा भरा। हाँ। कुछ भी बनाओ, बनाओ, रोटी पीठा से तुमन तैयारी करो, हाँ। है ना? गिलास उलास, सोडा वोडा सब हावे, हाँ। है ना? ओकर बाद में मस्त घूमेंगे, ठीक है? हाँ। ले, चल तुमन बैठो, बैठो। मैं आत हूँ। वहाँ एकदम मगरमच्छ असन लहकत हे, देखो, देख, देख, अरे मगरमच्छ। मगरमच्छ नो है वहाँ। ओए, का बोलते, लकड़ी टूटे हवे वही में। बने रेंग ले रे, हा, अरे, खोरवा खरवा आदमी तो तुम्हारा लकड़ी भी नहीं जा, अभी तक तो चूल्हा बने नहीं है। बन गे चूल्हा। चलो, अब तुमन हा जल्दी से खाना पीना बनाओ, खाबो पीबो, तान एक रनिंग घूमबो। सुन ना, हाँ। मैं ऐसे कहत हूँ ना ढोल ढोल, हाँ। के हमन ना लकड़ी उकड़ी बीन के एदे चूल्हा उल्हा करे हन ना, थकासी लग गे, एक कन घूमे के मन करत रहिसे। चल ना, हमन ला लेके घुमा के ले आते। ओ दलदली वाला, ऐसे कूदे वाला, ओ वाला, चल। अरे दादा, वो दो तीन घटना हो गए, दो तीन बार। आदमी मन है ना, हाँ। ओमे बोजा बोजा के सटक के नहीं, मर मर गे हे। हाँ। हाँ। ए दादा, त हमन भाई के नहीं जान। सुन ना, एक काम करथन, हमन ला ना उल्टा पानी लेके चल ना। अरे, तुमन उल्टा सीधा सोचथो। ओतिक जड़ यहाँ दे झील के पानी है, अटा गे हे, त का वो उल्टा पानी का वो नहीं अटात होही? अरे, ओहू ले कैंसिल करत हस। हाँ। अच्छा, एक काम कर ना, चल ना, हमन अतना दूरिहा हन ढोल ढोल, हमन सब्बो झन लेके आए ना, अतना अतना पैसा लेके, हाँ। त हमन ला घुमाबे नहीं का? हाँ। मंदिर ले चल ना, भगवान के दर्शन कर हाँ, लेते हैं। रे, मंदिर, तुम्हर गांव के ठन मंदिर है, छप्पनो मंदिर है, ऊंचे जाके दर्शन पानी कर लूँ ना। मतलब वो भी कैंसिल? तब मंदिर भाई मंदिर। त मैनपाट आए के का मजा, का मतलब हमन ला बता। अरे सब चीज ला छोड़ो यार, हाँ। पहले सब कोई बैठो, है ना, है ना, सब कोई बैठो, खाए पी पुआ लेथन कहीं कुछ, ओकर बाद में बैठ जाओ। हाँ, बैठो, बैठो, बैठो। ए दे, बैठा। अब सुन ना, अतिक जान तो मैनपाट में आ, कुछ अंताक्षरी वगैरह कुछ खेल लेते ना, ये तो टाइम पास मनोरंजन है ना पगला। मैं अंताक्षरी नहीं खेलूं। त? हमला घुमाबे तब खेलबो। अरे, त मैं घुमाहूँ ना, ओकर जवाबदारी। पक्का प्रॉमिस कर पहली। प्रॉमिस है दे। ते झूठ थोड़ी बोलत। अरे, नहीं बोलत तो, नहीं बोलत, मैं अब झूठ बोलबे नहीं त यही चूल्हा के में कच्चा के मार के हाँ ना भाई, चलो ना शुरू करो, चल तोर से शुरू कर। मोर से? हाँ। मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब ना डरूं। ये कैसे करथे गा? हो गे तोर पारी। पेटी बजा दे, पेटी बजा दे। हाँ, चल, अब तोर पारी। हैं? लेना ऐसे लेडीज फर्स्ट, हाँ, लेडीज फर्स्ट। अच्छा, चल, चल। मैं वो सुना, वो क्रिस का गाना सुना? हाँ, ले क्रिस का गाना सुना, क्रिस का। दिल ना दिया, वीडियो सो, दिल ना दिया। अरे तू मन मोर साथ हो, हाँ, दिल ना दिया। दिल, दिल, दिल ना दिया। दिल ना दिया, दिल, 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 दिल ना दिया। तब बोला, तब बोला, क्या किया? आके दिल दिया, मैं दिया। मैनपाट ना गया तो क्या किया? हाँ। तोर पारी ढोल ढोल, तोर पारी। तोर पारी ना। हाँ। अरे मुसवा होगे रे बदनाम सबके लिए। अरे मुसवा होगे बदनाम सबके लिए। ला से। तोर पारी, तोर पारी। आय? तोर पारी हे। तोर पारी। हमला ला से नहीं आवा यार। त ले जेकर से आथे तेकर से गा भाई। दूसर टाइप के गाना ल गाते। गा, गा, गा। ले बेटा, ले बेटा। गा ना त, गा ना, गा ना रे। गा ना, गा ना, गा ना। देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा, मेरा दावा है कि तुम लोगों ने नहीं देखा होगा। अरे देख, देख, अरे ओती डहन ला देख ना यार। अरे ओ डहन का हे? देख, वो देख। ओहो, छी, यहू रोगहा काला काला देखावत हे। कतना अच्छा जगह में आए ना, वहाँ तक भीतरी देखावत हे। कतना अच्छा जगह में है। हाँ। मोला नेचर से बहुत प्यार है। ये साले गंदगी फैलाथे। रुक, एला मैं अभिच्चे सबक सिखा के आत हूँ। मत जा रे, मत जा रे गुल्लू। भाई, सबक सिखा। अरे मत जा रे। ये तैं सोच ना भाई, अतका बड़ मैनपाट हे, पर्यटन स्थल हे, हाँ। मंदिर देवाला हे, हाँ। सब चीज हे, आदमी घूमे फिरे बर आथे, हाँ। इही मेर खात हन, इही मेर वो करम ला करथे तो का चुप रहिबो का? अरे मत जा रे गुल्लू, मत जा रे। तैं चुप रही ना। अरे मत जा यार। तैं चुप रही यार, ढोल ढोल, तैं नहीं समझे, मैं आत हूँ अभी देख। काबर धर के लाए हस? वो तो चल दीच। हाँ। अब अच्छा एक बात बता ढोल ढोल, हाँ। कि हमन हर अतक बड़े पर्यटक स्थल में आ हन, हाँ। अउ भीड़ भाड़ बिल्कुल नहीं हे। अरे 26 जनवरी हे ना। तो 26 जनवरी के दिन तो ज्यादा भीड़ रहना चाहिए। नहीं, नहीं, सब गांव गांव में सब नेतागिरी मन के डांस वांस सब चलत रहिथे, एक से एक कार्यक्रम रहिथे। अच्छा, तो सब उहिचे बिजी हे जा जाके। उहिचे सब बिजी हे, एकर कारण हमन आने का जो। ते कहीं बुद्धू तो नहीं बना नहीं, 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 ऐसे कुछ नहीं हे। माँ कसम, ये दे, ये दे, इति आ तो, इति आ ना, ये दे। अरे, कसम। इति, मोर कसम काबर खाबे, अपन कसम ल खा ना। अरे, ये ले भाई, मोर कसम। ले बेटा, क्रिस का गाना सुनेगा? ले बेटा। अरे साले, ते हम मैनपाट असन स्वच्छ अउ सुंदर जगह ला अपवित्र करथस बे। अरे नहीं करा, पवित्र नहीं करा मैं हा। हैं? यहाँ हजारों पर्यटक आथे देखे बर, अउ तैं यही सब करम न करबे यार। कोन मैनपाट हे बेटा? ये मैनपाट नो हे का हे? अबे मैनपाट रहा चाहे कुछु रहा, मैं तो यहाँ रोज टट्टी करे आथों बे। देख, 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 जादा बोलत हस ना ते, बता दिए। काय? अबे पूरा मोहल्ला सरपंच वरपंच सब ला पूछ लेबे। हाँ। का? साले मैं यहाँ रोज टट्टी करे आथों, मैनपाट नो हे। मैं सरकार कर जाहूँ, सरकार घर में दरख्वास्त करहूँ कि साले तुमन इहाँ रोज आके बहिर डहर बइठथव तेला। तो ये मैनपाट थोड़े बे। त का रे? ये तो हमर डबरी रे, चीची वाला डबरी रे। ओ, कसम, इतना बड़ी, इतना सुंदर, इतना सुंदर झील हे, इतना सुंदर मैनपाट ला, ते डबरी किथस। साले। साले पूरा आधा मोहल्ला इहाँ चीची करे आथे बे। ये दादा, कोई सही सही मत बता दे रे, नित मैं फंस जाहूँ साले, लेना के देना हो जाही रे। नहीं, तो परवेश मैं ओकर से निपट लूँ। चल देखत हूँ मैं। साले, दिमाग खराब करके रख दे। साले मैनपाट थोड़े बे, साले। एक धमनी बे। साले। जनइस का बे? जनइस हे? भाई ये रे भैया, तुम्हर मन के लगना हे, बेकार हे साले हर। हाँ, मम हाथ हे। जेन हाथ म छौंचेस, तेन हाथ म मोर मार देस रे, साले। सफा हो गे। साले ह पागल हो गे काय? एक डौकी लगत हे, छोड़ के चल दिए। तेकरे सेती पागल हो गे साले। ठीक हे रे भाई, वो धोवाय नहीं रिहिसे ढंग से। तो डरे साले के नहीं मस्सा दे अब। ए, सुनो ना। काय? तुमन हा बइठे रहो, हाँ। मैं थोड़ा आत हूँ एक बार ना। हाँ। हाँ। का होगे, तैं मुंह ला धरे धरे आत हस? का होगे? का होगे? का होगे? बैठ, बैठ। एक गोड़ के पीरा म परेशान हस, तेने अउ मुंह धर के आवत हस। कहाँ गे रहे तें? अरे वो आदमी करा मैं बात करे बर गे रहे हूँ। हाँ। साले जेन हाथ म सौचे हे, हाँ। तेने हाथ म मारे हे। छी। मारिस त मारिस, चल हम नहीं कहन का नहीं मारिस कहिके। हाँ। मारिस बने करिस। हाँ। लेकिन हमर कुर्ता म पोंछ दिस। छी। साले तैं महकत हस एकदम हगई हगई। छी। लेकिन सुन ना वो। काय? वो त कहत रहिसे मैनपाट नो हे, धमनी गाँव हे, अइसे कहिके। धमनी गाँव? हाँ। त हमला तो ढोल ढोल कहिसे कि मैं मैनपाट लेके जात हूँ कहिके। ए, होगे तैयारी, होगे ना? हाँ, सब चीज के। हाँ, चल। अइसे बात हे, ढोल ढोल, हाँ। कि हमन कहाँ हन अभी? ए, मैनपाट? अरे, तुमन अभी तक ये आगे नहीं चला हो? अरे, रुक ना ढोल ढोल, एकदम परेशान हो गेन, उतना दूर के सफर। काबर ले आ हन? आधा घंटा के बाद बारबो हमन। त थोड़ा देर में बारबो। अरे यार, मेन पार्ट घूमत ले टाइम पे टाइम तुमन कर लू, तइसे लगथे। तोला जे बोलत हंव तेला बोल। बात ला मत घुमा। का चीज? कहाँ लेके आस तेला अरे बता। मेन पार्ट हे, के घांव बतावंव तुमन ला? नो हे मेन पार्ट। बताय ला गुल्लू भैया। धमनी गाँव नहीं है। अरे मेन पार्ट हे भैया, मेन पार्ट। बताय ला गुल्लू भैया। धमनी नो हे। अरे नहीं, धमनी, धमनी नो हे। नो हे धमनी। हाँ। झूठ मत बोल। तो साले आदमी कइसे कहत रहिसे धमनी गाँव? अब फिर बंजर काबर दिखत हे जाबे, मेन पार्ट हे। अरे दादा। अरे मेर उल्टा पानी भी नहीं है। ओ, गेच कहाँ हूँ आगे डहान। मैं घुमाहूँ ना, लेकिन मेन पार्ट ये है। ये हरे ना? हाँ। त ये बंजर काबर हे, तेला बता ना भाई। अरे दादा, थोड़ा गर्मी ह चालू होत हे ना, तो सब भुंजात जात हे। मन ह मर मर गे, मर मर गे, एकर बरसात दिन में उल्हा जाई कहीं। हाँ, हाँ। अरे पगली नहा लो, तुम्हर माथा गरम हे तइसे लगत हे, गरम हो गे होही। डुबकी लगा लो, जाओ, जाओ। इतना सुंदर बढ़िया झील दिखत हे, थोड़ा नहा धो लो, जाओ। हाँ, गंगा समझ के हमन डुबकी लगा लेथन झील में। हाँ, हाँ, हाँ। ये गाँव के नाली ल बनवाना हे, नाली के पानी ल एमा लाके गिराना हे। अउ मछरी ल मरवाबो, सर। संडे के दिन म मछरी ल मरवाना हे। हाँ, अउ सुन ना, अउ मोरो हिस्सा निकाल देबे ना साहेब। हाव जी, हाव जी। हाँ। कइसे नहीं निकलही जी? ए, सरपंच साहेब, सुन ना। हाँ जी। गई टूरा ए। वही टूरा हे ना, साले लेड़वा। ये ना मेन पार्ट कहत रहिसे, अउ आके एक हाथ खींच दिस मोला। हाँ जी, ओला बुला तो। चल ना, ओखरे कन जाबो, चल ना। डबरी ल मेन पार्ट के समझत हे। ए नाम से मैं बरी आलू ले हूँ। बने कर। बंद रहिथे आज के दिन। बरी आलू ठीक रही कि बरी आलू के हे। एमन कोन हरे दई? अरे आप सर, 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 दई हरे। कइसे रे? अरे, अरे। मतलब भाई, कइसे तुमन मारत पीटत हो एला? काय हो गे भैया? अरे साले मारिस हे। काबर मारे हस? काबर मारे? काला? तैं काबर मारे एला? अरे, छोड़, रुक, रुक, छोड़, छोड़। मार खाय वाले कामेच करे हे। अरे भाई, अतका पर्यटन स्थल हे, मेन पार्ट हे। हाँ। ए हगत मुतत हे ओकर जी, त हम विरोध करेन ए बात के। हाँ, ठीक करे, ठीक करे। अब भाई, एला त मेन पार्क समझत हस, ये हमर धमनी गांव के एक डबरी हे। त तैं मार खाय वाले कामे करत हे, त तैं काबर एला मारे हे? ए, रुक ना भैया, मैं तुमन ला कमीशन दूहूँ ना। वइसे तुमन कोन हो भैया? अरे भैया, मैं गांव के सरपंच हूँ। हाँ, अब समझे बे साले। अच्छा, मेन पार्ट के सरपंच हे बोलत हे गा? गांव के सरपंच हूँ। धमनी। सरपंच। धमनी गांव के सरपंच हूँ। अब ये कोन हे? ये ह मोर पीए। अच्छा, सुपरवाइजर। ठीक। गांव के सरपंच लबारी नहीं मारय। हाँ। ये सही में धमनी गांव हे। हाँ, तो कइसे करना हे? तो गांव के जो नाली हे ना, हाँ। तेन आके मिलही डबरी मा। अच्छा, नाली के पानी एमा हाँ, अउ एमा के मुरुम खोदा के जाही रोड बर। अच्छा, रोड बनही ओकर। हाँ। मतलब तुमन हर सही बोलत हव। अउ मोर मन हर कहत हे नी, सही बात हरे, है नी? ले, ठीक हे, ले, गलती हो गई रे भैया, गलती हो गई। लेकिन मारिस मोला। नहीं, नहीं, हो गे, हो गे। नहीं, नहीं, हो गे। ओकर बर माफ। दादा, दादा, दबो तो ना। अरे, हो गे ना, दोनों ले, छोड़ भाई के, हो गया, हो गया। भाई गे, हो गे, तुमन जाओ, जाओ। साले मेन पार्ट, मेन पार्ट, साले मेन पार्ट बे। अच्छा बताए हो, अच्छा बताए हो। कइसे बेटा ढोल ढोल, बेटा ढोल ढोल? तैं हा तो 3-3 हजार रुपया ले रहे हमर कना ले। हाँ, मेन पार्ट घुमाए बर लाहूँ। हमन ला ते कहाँ ला ढोल ढोल? डबरा में लेके आए धमनी के। ओ, रद्दा भुला गे रे हम। रद्दा ला, तोला रद्दा हमन देखाबो। है ना, मेन पार्ट के रद्दा पूरा देख दे। दादा, ये दाई, ये दादा, ये दाई, ये दाई। चल साले, अब मैं तोला रद्दा दिखात हूँ बेटा। अब खोजत हे बेटा तोर दाई अउ तोर ददा। हाँ। ए भाई, ये काम मत करो भाई, मैं ब्याज सहित पैसा वापस कर दूँ भाई, ब्याज सहित। का वापस कर दे? पैसा ब्याज सहित दे दूँ भाई। अबे साले, तैं 3-3 हजार के 5-5 हजार देबे, बताओ। हाँ, हमन ला पूरा सूद समेत वापिस चाहिए। मैं करूँ। समझे? हाँ, तैं पैसा ला जरूर देबे, लेकिन तोला हमन अपन संग में नहीं लेके जाबो।